कट दां। अरे क्या करे, हाल तैयारी करी कोनी क्या? किन्ना लगा फटाफट। लगा दिया। महाराज आ जाए, क्या डब्बा डोला, क्या करे तू? लगा दे, लगा दे। जल्दी कर, जल्दी करो, महाराज आवने वाले। हाँ, तैयार कर दिया। अच्छा, सही करे, चल रहे ने। सही है। हाँ। हालो। अरे, आ गया, महाराज आ गया। ओ महाराज की जय हो, महाराज। आओ महाराज, आओ। इतना मंदा महाराज आ गया, आओ। बैठो महाराज। लाओ, लाओ। अरे, अरे, क्या लाया? महाराज, ए, किनारे धर दो। चलो, आप लड़ते हो, मैं को मासी रख। हाँ। ओ माखन तो फल अच्छी है। कोई बात नहीं बेटा, भाव सूं जिको आप अर्पित कर दो, वो मैं ले लां। लो महाराज। हाँ, लच्छी राखो मैं। लो महाराज। ओहो हो। सरक्यो सरका। क्या बात है, क्या बात है। बड़ो आदर सम्मान करियो हो। जाओ ता ले जा। तो अब किन्ना महाराज की जयकार लगा दो। आखा तीज पर इरो बड़ो महात्म है जयकारे रो। रोज लगाया करो डागले पर जा जा, जोर जोर से। चाहे किन्नो कट्टो, चाहे नहीं कट्टो, पर जयकारो जरूरी है। तो कथा आरंभ करो महाराज। तो सबसे पहला किन्नो रो ध्यान लगाणो पड़सी। ध्यान लगाए बिना मैं कथा प्रारंभ करूं कोनी। तो किन्ना रो ध्यान लगाओ कि आसमान में खूब चारों तरफ किन्ना उड़ रिया है, ध्यान लगाओ। अरे नीचला ले, अरे नीचला ले, अरे नीचला घाल, नीचला ले। अब क्या करे तू? अरे महाराज, कटवाई दियो किन्नो थो ध्यान सूं उठार मने। ध्यान में जार किन्नो उड़ावण लाग गयो। कटवायो के काटियो? कट गयो महाराज, थे उठाई दियो, हूँ नीचला लेवण वाली है। ध्यान भंग होवे जणे इयां होवे है। आ एक बड़ी शिक्षा है कि ध्यान लगा रखो। तो कथा आरंभ करो। कथा आरंभ करो महाराज। तो महाराज, इरो खींचड़े रो क्या महात्म है अखा तीज माथे? देखो, खींचड़ो जिको है बहुत बड़ी शिक्षा देवे आपां ने, कि आपां ने कोई भी काम जल्दबाजी में नहीं करनो। जद आपां खींचड़ो खावां तो साइड में सूं थोड़ो थोड़ो मसल मसल खावां। वो धैर्य सिखावे आपां ने खींचड़ो जिको है, धैर्य रो प्रतीक है। और बा इमलोनी महाराज? इमलोनी, इमलोनी वे खाटी मीठी, तो जीवन में कुछ खट्टा मीठा अनुभव हुवे है। तो इमलानी आपां ने जीवन रा खट्टा मीठा अनुभव सिखावे। मटकी छोड़ो जिकी महाराज? मटकी, मटकी देखो शीतलता रो प्रतीक है। ठंडो पानी हुवे, ठंडो पानी पीवां मन शीतल हुवे, तो आपां ने एक शीतलता रो संदेश देवे। तो आखा तीज रे मायने जिका बीकानेर वासी डागले जार खाली खड़ा हो जावे है और खाली किन्ना मंजा देखे है, बाने गंगा डुबकी जितो पुण्य मिले है। जिको बीकानेर वासी केवल मात्र खाली किन्ना मंजा रे हाथ लगा लेवे है, बीरे घरे कदी विपता नहीं आवे है। जिको बीकानेर वासी डागले जार किन्नी उड़ावे है, बिने गंगा डुबकी और विपदाहीन री कृपा तो मिले ही है। बीरे घरे धन धान्य री कमी नहीं रेवे, बीरो बैंक बैलेंस बण्यो रेवे है, लुगाई बिने कम बके है। टाबर भी केणो मोने बियारो, माईतों री मने आशीष मिले है। और जिको बीकानेर वासी छोटे बड़े टाबरों ने किन्ना मंजा वास्ते बारी जेब, आपरी जेब ढीली करे है, पूर्णासर बाबो बीरी जेब हमेशा भरियोड़ी राखे है। जिको बीकानेर वासी डागले पर किन्नो उड़ातो है और बियां घर री लुगाई टेम टेम सूं माने इमलानी भेजती रेवे है, बा बहुत ही संस्कारी और सैणी बहू कहलावे है। इरो धणी बाने घणे गिफ्ट देरावे है। टाबर भी एरो केणो मोने है, टेम पर काम करे है। बोल भाई काटिया। और जिका लोग बापड़ा तावड़े में किन्ना उड़ावे, बियां रे वास्ते तिरपाल री व्यवस्था करे है। और जिका डेक लगवा देवे, डीजे लगवा देवे, जिके रे मायने नवदीप भाई साहब रा गाना। किसा गाना? आंगण में खींचड़ो इमलानी, पानी में माताजी मटकी रो पानी, आखा तीज रो त्योहार, डागले किन्ना उड़े। ए जिका गाना चलावे है, बीरे फूटरी बीनणी आवे है। और हाँ, एक बात तो ध्यान राखिया, जिको आखा तीज पर ए काम नहीं करे, वो आपरो चंद्रमा सोच लिया। महाराज, किन्ना आई गयो? अरे, अरे, सिद्ध गयो पर तू। अरे महाराज। कथा रे बीच में। किन्नो आई गयो। ओ। रोक लिया है। देखो, ईरो मतलब है कि कितो भी जरूरी काम करतो, अगर कोई किन्नो खटियोड़ो जा रियो है तो बिने लूटनो सबसे पहलो धर्म है आदमी रो। वाह महाराज। तो महाराज, ओ थोरे आंसू ही किन्नो इयों ने देवो। बिल्कुल, आप मों सूं कोई एक ने ओ किन्नो मैं सप्रेम भेंट देसूं। मैं लेसूं। मैं लेसूं। मैं लेसूं, मैं लेसूं, मैं लेसूं, मैं लेसूं। देखो। मैं लेसूं। अले, सगळे महाराज अड़े तो करण लाग गया। जने आपों ने फाड़ा फूसी करनी पड़सी। हाँ महाराज। महाराज, और क्या करियो? बस उस महाराज ने क्रोध आर किन्नो क्यों फाड़ियो? फाड़ा फूसी की कथा रे बारे में आपने बताऊं हूं कि फाड़ा फूसी बहुत जरूरी है। कई बार कांई हुए कि कटियोड़े किन्ने ने लूटण वास्ते जिका लोग जावे है चार पांच, और एक आदमी केवे, भाई तोण मैं झाली, वो के किन्नो पहला मैं पकड़ियो, तो ओ झोड़ रो विषय हो जावे। बी टाइम फाड़ा फूसी ही काम आवे। बी टाइम अगर बी किन्ने ने फाड़ देवे, तो बी टाइम वो निर्विरोध एक न्याय हुए है, बीरो कोई विरोध नहीं करे। तो फाड़ा फूसी भी जरूरी है जिंदगी रे मायने। बोल भाई। काटिया, ए, उड़ो, उड़ो। अभी कुछ आप रे संशय है, कुछ सवाल है तो आप मने पूछ सको। महाराज, किन्ना कितना प्रकार रा होवे? किन्ना अलग-अलग प्रकार रा होवे। साइज रे हिसाब सूं किन्ना होवे है, रंग रे हिसाब सूं भी किन्ना होवे है। तो आप वर्णन करो। साइज रे हिसाब सूं तिग्गो हो गयो, अधो हो गयो, कोयल होगी, छरी होगी, ए साइज रे हिसाब सूं है। सब आपरे पसंद रे हिसाब सूं ले रहा है। रंग रे हिसाब सूं भी रो अलग वर्णन लिखियोड़ो है। रंग रे हिसाब सूं टिकल हो गयो, मकड़ो हो गयो, गिलासो हो गयो, चौंदल हो गयो। कई प्रकार रा किन्ना है। ए सब रो ज्ञान होणो बहुत जरूरी है, नहीं तो थाने लोग लूट सके है। थे कही सको कोनी कि किसो किन्नो लूटनो है, किसो नहीं है। अब कोई कह दे पटील आ रियो है, थे कोई और किन्नो लूटने भाग जाओ, तो इरो ज्ञान होणो बहुत ही आवश्यक है। और कोई सवाल? महाराज, किन्नो कट जावे तो केने दोष दो? बहुत ही अच्छो प्रश्न करियो। बताओ महाराज। बहुत लोगों री या समस्या है कि किन्नो कट जावे जणे वे खुद ने कदी दोष कोनी देवे, वे हमेशा दूसरों ने दोष देवे है। भिन्न भिन्न प्रकार रा दोषों रो वर्णन है। देखो, किन्नो जद भी कटे है, कोई भी आदमी खुद माथे दोष कदे नहीं देवे। वो सबसूं पहलो दोष देवे लटाई वाले माथे कि तू लटाई सही पकड़ी कोनी। इने जद भी लटाई पकड़ने कहो, मारो किन्नो कटवावे। अगर थाने लागे कि वो थोड़ो बड़ो भाई है, पिताजी है, जिका लटाई झाली है, थे बाने दोष नहीं दे सको, तो थे दूसरे ने दोष देवो कि ये कणियों में घाल ले गयो। और एक बात और ध्यान राखिया, वो आदमी बहुत ही बड़ो पाप रो भागीदारी हुए जिको सादड़ में किन्नो काटे है। सादड़ में कदे ही किन्नो नहीं काटनो चाहिए, मंजे में पेच लड़ाओ। सही। अगर और भी दोष देना है तो घणी प्रकार का दोष रो वर्णन है। या कह दो कि कटियोड़ो किन्ने रे साके गयो परो, या आ कह दो कि भाई ढील आई कोनी, या कह दो वो लारे सूं उड़ावे जणे बीने ज्यादा फायदो है। सही। भिन्न भिन्न प्रकार रा दोष जिका है वे थे दे सको हो। आ भी कह सको कि थने अबार ही हेलो करनो तो जरूरी हो क्या? भाई कोई हेलो कर देवे, ठीक है। और थे आ भी कह सको कि भाई कटियोड़ो किन्नो थो, बी मोने गयो परो। भिन्न भिन्न प्रकार रा दोष थे दे सको, पर खुद ने कदे ही दोष ना दिया कि मने उड़ाणो आवे कोनी। वो कदे ही ना कहे। बोल भाई काटिया, ए, उड़ा, उड़ा। किन्ना महाराज, एक सवाल करूं? बोलो। पड़ोसी डागले सूं किन्नो लाऊं तो वो कोई पाप है क्या? बिल्कुल पाप कोनी। कुण कह्यो आपने? आ मिथ्या कुण फैला रियो है? आखा तीज पर थे ऊपर डाला कर सको हो। अगर पड़ोसी डागले किन्नो पड़ियो है और बी घरे कोई किन्नो उड़ावण वालो कोई नहीं, आ बात थाने ठा है, कोई पाप कोनी, वो कोई चोरी में नहीं आवे। एक तो सी कह दो कि मैं किन्नो उड़ातो वो टूट थोड़े डागले पड़ गयो, भले हवा विपरीत चलती हो, तो वो थाने मना करे कोनी। और आज किन्ना लूटण रे कई कई प्रकार होवे? बहुत प्रकार होवे। आप ढेरिया घाल सको हो। ढेरियो पतो है कई है? नहीं पतो कोनी। ढेरियो आने बताओ। कोई भी चीज रे डोरो बोंध, बिने घुमार, केरी किन्ने रे तोण में नोखो, वो किन्नो आपो रो है। ढेरिया लड़ाया कदी? ढेरियो लड़ानो भी बड़ो ही पुण्य रो काम है। एक जणो दूसरे रे मायने ढेरियो घाले है। ढेरियो घालने रा कई अर्थ निकले है, पर आखा तीज रो ढेरियो अलग होया करे है। वो कोई किन्नो अगर कोई तार में फंस जावे तो ढेरियो घाल निकाल सको। दूसरो सबसूं बड़ो जिको किन्नो लूटण रो तरीको है, वो है बांस। बांस रे ऊपर थे कांटा बांध दो और किन्ना लूट सको। बुई काटिया ए, उड़ो, उड़ो। तो आ ही आखा तीज री कथा, जिको सुण और जीवन धन्य हो गयो है। तो अब मने आज्ञा दो। और महाराज, म्हारे वास्ते आदेश क्या है? आदेश? बताओ महाराज। थोरे घरे घेवर आवे, फीणी आवे, सातू आवे, दही आवे, तो थे क्या करो? आगे खिसकाओ। आगे खिसका दो महाराज। आगे खिसका दो। हाँ। तो यार, ई वीडियो ने भी आगे खिसका दो, खन्ने मत राखो। जितो ज्यादा आगे खिसकासो, बितो ही थाने पुण्य मिलसी। भाई काटिया ए।